ए, चंदूदाजी। ओए, चंदूदाजी। नारे काय करस नारे? ए दाजी, अरे बाबा, ओ तो सुन तू जाब देस। हाय का? आमने घरेती का वायर मोठी का बार। काय का बार ना? अरे दाजी, हा? पाच होईनात पाच। बायकोला? बायकोला, कुत्रीला ना, बायकोला। ए! म्हणजे मा पती चायना कंपनीती पाच होईती। अरे काय? अरे दाजी, हा। पाच होईनात। हा। आता कुत्री मानी। बरोबर। आता ती, तीन आजरास ना मग। कुत्री नाचलास तू? पण मग काय तर? आता तिला पाच होईनात। होय। आता ती निका ती नावा मांडती। आशा वर्कर। आशा वर्कर। हा, हा। आता ती आधार कार्ड मांगो। हा। आता कुत्री ना, कुत्री कट कट ही मला काय माहित। पण काय? ते आधार कार्ड वगैरे तर ते ना मोदी सरकार पैसा देणार नाही। हा। मग आता काय बहास गवजत हिंडा काय? तर तीन बहास मिळणार। तीन मिळणार। दाजी, हा? अंग अंग तोंड कर। अंग? अंग तोंड कर। हाय। अंग वरन जाव। हा, हा। बस, बस। पण काय? एक तू वर। दाजी, एक तू वर। ए दाजी, अशी शेमटी वर। ठकराम। ए दाजी, जाऊ दे। काय कामसाठी बोलावलास ती सांग। हाय रा। जामण्याने पडाला तर सरपंच साहेबशी, पाटील कारभारीशी। हा। चांगला झुलाना तमाशा रखा। का? तांदळी देताव, पट्टा, तुमका गजला देताव, हेरे देताव। अरे, तमाशा तर रखा। हाय रा। आता पण आपल्याला भाषा नाही आवडत। हा। भाषा जमत नाही। तू केवढा शिकणार? मा तो पाचवीच। आश ना गाण तुम्ही। अरे काय? सूट बूट पाहुणा पाचवी। जग्या, मला सोदरा केवढा शिकणार होतो? नाही, तू बरा शिकणार। हा, नवी कपडा पोतास, मला सोदना। नाही रे, दाजी, हा। तू केवढा शिकणार? पाचवी। हाय। तर तुला पाच, माना पाच, 10 होईनाच ना। हाय, हाय। 11 माई। हाय, सांगायचं पाचवी, मला सांगायचं पाचवी तुला। मा काय सांगा? हा। भाषा मला हिंदी आवडत नाही, डांगी आवडत नाही, हा। गुजराती आवडत नाही। मतलब, वाईशेक डांगी, याशिवाय तुला कोणी भाषा नाही। ए दाजी, हा। त्यांनी चिंता नको करस। हा। माना भाऊस लोका शिकेल। कनी भाषा बी बोल, कनी बी भाषा बोल। हा। मग काय सांगा? त्याला तो बोलाव, माझ्या घर जाईये। मग पाकिट बोल्या ना, मग पाकिट दिया। अरे, अरे, पैसा तर लिए। अरे, मग झालं पण। तो वांदा नाही, मग भाऊसा बोलाया। पैसा लिए हो। माझं कमी शिकेल, माना भाऊस बोलवा हा, आणि त्याला मा लीज हा। पांडू, ए पांडू, पांडू। अरे मरी जाशी ना। अरे, मग कसा होता? ये कोना गावरा? हा, जामण्या पाड्याने बाया हो, तुमने कोंबड्या शेवना बसने हवे, तो सांभाळ जा, डांगना फिरंग्या कोंबडा होना। न तो तुमने अंडा पोळ होई जाती, माझी जबाबदारी नाही। भांड्या होई गयास का? अरे, हे काय तो? अरे, ये फॅशन। फॅशन? हा, ये फॅशन नको, महाराष्ट्र में फॅशन देता। फॅशन? आणि इको होना वर पाणी खमा। हा, अठे नाही पुरा। अठे नाही पुरा। अठे ये। अच्छा, मना नाही पुरा, तुला कसं पुरे? त्याला अशा करणं पडा। खालं। पुरा ना? हा? पुरा। काय? अरे मना तोंड नाही पुरा, पण मना सूर तर पुरा ना। येला सांगता जिगर। मग? अरे, मग काय सांगू तुला? सांग ना। अरे, मला खाणं करा ना। गंज खाणं कशी तरी नाही पुरणार। हा। ए, हा। अरे मला आपला तमाशा लेला तेवढा तमाशा। तमाशा? हा, तो जुवान सांगो। हा। तुने वो भाऊसला बोली नाही वो। जुवान सांगो? जुवान सांगो। मला सांगो? तुला सांगो। काय सांगो? इशारो सांगो। जुवान सांगो? जुवान सांगो। मला सांगो? तुला सांगो। काय सांगो? इशारो सांगो। मला सांगो? तर तुला सांगो ना। ईशाने सांगो। मला सांगो। अरे बाबा, तो तुला सांगो का तुझी आईला सांगो? जुवान सांगो। हो, जुवान सांगो। मला सांगो। काय सांगो? ए, तू रडो। ए, पांडू। मला सांगो। काय सांगो ती काय शिकली? काय सांगो? मारो सांगो। ईशारो सांगो। मला सांगो। भाऊ, इदा करते रे, मा कवटा खोटा का। ईशाच करी रात काढी देशी। अरे, तर तुला सांगो ना, तर मला सांगो। जुवान सांगो। मी जुवान सांगो। अरे, तर जुवान सांगो। मला सांगो। तुला जुवान नी सांगो, तुला पांडू सांगो, पण तो जुवान ईशा सांगो। काय सांगो? ईशाला सांगो। मला सांगो। तुला मला लगेच चिताय मारी टाकी दिनो। तू सांगशी तर ऐकीन ना। अरे, आयकशी तर सांगीन ना। अगं, पुढं सांग ना। पण पुढं तर ऐक ना। तू सांगशी तर ऐकीन ना। अरे, आता काय सांगा ते? तुला मला काय माहिती किती? अरे, ईशारो सांगो। मला सांग। तुम्ही घर धावा, आमना ईशा चालेल आता। अरे बाबा, तू जुवान सांगो ना। काय सांगो? ईशा सांगो। मला सांगो। ईशा सांगो। माणूस बोली बोली या गड्या टाईट होई गया। अरे बाबा, ईशाला सांगो। मला सांगो। देवा। हे जो पांडू। तू सांगशी तर ऐकीन। पुन्हा मा कांडू काय टाकी तीन। आता मला जुवान सांगो, ईशा सांगा। तर सांगशी ना काय सांग? अरे ईशा सांगो। अरे ईशा सांगशी। होकार दो। अरे जुवान सांगो। हा। तो होकार आण। माना सबद पुरा हो जाए ना मग। हा। पुरा हा। काय हेरगा? ईशारो सांगा। आता लगेच गरीब होई गया। लगेच तुला झोडी टाकत। तो लगेच बोला तो भी झगडो। पण गोठना सूर हो ना। हा, हा। म अचानक गोठ ये ना। हा, हा। म यो, ई काय हो? काय सांगता है? टावर। Tower, tower. म कुडा शिला तो तू वारसार होय। हरी गे ना। ईशारो काय सांग? हरी गे ना। ईशारो सांग। मला सांग। अरे बाबा, अरे धाव तुझ्या भाऊस का बोली लायो। ईशा सांगो। ईशा सांगो। मला सांगो। ओ, तो का शिकेल हो? मला सांग। तुला सांग। तो का शिकेल? तो का शिकेल? जुवान सांगा। तो जुवान सांगो, ईशा सांगो। म्हणजे मला सांगो। हो, तो पोका शिकेल वो। त्याला लिहि वो। ईशा सांगो। हो। तो ईशा पुढं सांगतायस ना। आणि तो सुन काहीच नाही, कांदा ऐकत। चल, चल, चल। ए जुवान। बोलो। ए जुवान। यो रे माना भाऊस। यो। यो आमने पांडू। वादी जो देनो करा यो। यो भाडेल। ए, ए, लावला। ए, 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 माने इज्जत नाही का? अरे, बोलावलास का जा? ए, जासे ते जा, जासे ते जा। मला झक मारलं बोलावलं। मला सतरा का? ए, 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 ऐक, ऐक। काय सांगो, काय सांगो यो? आ? काय सांगो यो? मला खतरा काम ईशा। वादी जो यो, अरे लालेस। ए, वादी जानी। तो शिकेल? हो, शिकी, शिकी, तेवढा यो, हो, वादी। ए, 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 सांगसे ते सांगा, मला घर खूप काम आहे। जासे ते जान तर मला पडेल नाही। जा ना। ए, सॉरी, सॉरी सांग, सॉरी सांग। उघड, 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 Y, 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 Y. ए, सॉरी रे जुवान। Sorry, sorry, sorry. ना, पक्का शिकेल हा? पक्का शिकेल ना। हवा। सॉरी, सॉरी, काय सॉरी? आता हेर जो, आता हेर जो। ए, आता हे, आपल्या आता तमाशा लेवला जाव। हा। हा, तर ते तमाशा वाला आपल्याला सोडती। हा। काही इंग्लिश हवा, हिंदी हवा तर तू बोलली। हा, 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 बरोबर, बरोबर। गुजराती हवा तर मा बोलली। हा। मराठी हवा तरी म हानी दी। हा। पण इंग्लिश हवा तर आम्हाला कथ जुगी। मला तर बिलकुल नाही। म्हणजे तुम्हाला आवडा नाही? आवडा नाही। तो मला नाही जाता। हा, इंग्लिश आम्हाला जमत नाही ना। हा। मग काय? आता ते जर आपल्याला सोडती, हा। तुमना नावा काय? तर इंग्लिश मग काय सांगायची? आता बे साहेब। हा, काय का? म्हणजे आपलं नाव सोडती तीन जण। अंग्रेजी मग सोडती। हा। मग सांगू ना? हा, हा। Ladies and gentlemen, I request you to My name is Pandu, my brother is Chandu, और साइड में is Bhaskar. समज ना तुला। मी काय सांगणार? My general man, my name is Pandu, My name is Chandu, size मा लंगड्या भास्कर। नाव, नाव, नाव। आणि आपल्याला सोधती, तर तुमना गाव कोना, आनास कोठून, इंग्लिश मा काय सांगायचं? हा। समजला? आम्ही आमना डिस्ट्रिक्ट डांग, मा सेंद्री आंबाना, मा वकारेना, आणि यो माधल बारीना। इसा सांगा। हेरनास कळा, हेरनास कळा शिकेल। ए, ए, अडानो, get out, get out. तू आमच्या रचना केली थी नाही। आणि आपल्याला सोधती, का तुम्ही कासो राहणार आहात, तर आपले सांगू नका, तमाशा राहणार आहात। तर अंग्रेजी मा काय सांगायचे? म्हणजे तमाशा देवला ना। हा, आम्हाला तमाशा तुमना लाग। हा। मग काय सांगू? काय सांगू सर? हा। नाही, मला बी नाही समजत। बोला। किधा, किधा? डडुम डुम, डडुम। हा, એટલે तुमनी गंमत आम्हाला पाहिजे। हा। ए, हुशार का हो? हा। ए, मुळा नको, टाइम नको, चला। चला, चला, चला। ए, मॅडम, असे नसेल जेवायला। हा। असे नसेल जेवायला। अरे मग काय म्हणजे? अरे, एखादं गाणं लावा, द्या। म्हणजे गाणं लावा? हा। तू गाणं बी लावा। नाही शिकलं। ओ बाई, मोयचा अजून नाही आहे की नाही? अरे बाबा, वायशेक। पण गळा बी नाही चालत, पण वायशेक लावू ना। तू गाणं लाव। मग टाइमपास नाही होईल ना। लाव, लाव, लाव। मग काय सांगा? हा, मग सूर धरा। वा, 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 वा। अरे बाबा, आता सूर धरा जरा। अजून नाही सुरू। नाही सुरू, सुरू होईना। नाही सांगा, सुरू होईल। वा, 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 वा। काय सांगा? मला सुरू करू दे। हा। अरे बाबा, चालू तर करू दे। हा। चालू करू दे ईशा। वा, वा। आता मध्ये बोलशील नको। हा। सांगा हो, येशील नको तू मध्ये। अरे मग नाचूला हात द्या। म्हणजे नाचूला? नाचूला। म्हणजे तुम्ही हरे? मा वायशेक नाची तर म्हणे मग तुम्ही नाचूला। आपण काय टाइमपास करत जावला हा ना। म्हणजे नाचत नाचत जावला। हा। लाव, लाव। हाय। हो चालू हाय मीटर दुपारी कोटर चाखण्याला कोंबडी ताजी। ठीक आहे। कोंबडी ताजी पण चाखण्याला काय? अरे बाबा, गाणं आहे तो। हा? अरे गाणं ना बोला। तो गाणं ना बोल। हा। मागा बी। कोंबडी ताजी। वा, वा, वा। हो चालू हाय मीटर दुपारी कोटर चाखण्याला कोंबडी ताजी। लय मजा तर चालू आहे दाजी। बायको सरपंच झाली माझी, लय मजा तर चालू आहे दाजी। बायको सरपंच झाली माझी, लय मजा तर चालू आहे। पक्का छोडना कशा करी देवाना? मार बंद। कवडाक बी छोडणार राहू दे। कप कर दे। बस। ना रे, पक्का भारी ना रे। ना रे, तुनी बायको का सरपंच? अरे बाबा, मानी बाई सरपंच हो। हनुमान संडास ना पैसा कसं खाई? हाय। ना रे, सरपंच, मला एक नाही समजा। हा, कशी आहे? सुटा जुने मोर तुम्ही काय सांगा? काय सांगा? तुम्हाला रोड बनवी देऊ, तुम्हाला हिर काढी देऊ, हा। घरा बनवी देऊ, बरोबर। संडास बनवी देऊ। बरोबर। आणि आम्ही तुला चुटी दिदा। चुटी दिदा। चुटा जीवनास। पुन्हा मग? मला घर दिनास। बरोबर, घर दिना। ते तेमसून पैसा चावी मरनास। ए, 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 ए। मला हिर दिनास। तेमसून पैसा खाईनास। डांबरी रोड बनवा, तो बी अर्धाच। संडास बनवनास, ती बी अर्धा पैसा खाई ग्यास। नाही, कोण खाईना? एक काम कर। काय करू? आम्ही हगजोन ती बी अर्धा खाई ग्यास। कोण खाईना? कोण खाईना? बोल। ए, खायला नाही। खायला नी। अरे। बाकी वाते उपाडी द्या ना। आता ऐसा सांगा, आता तुमनी खातामा जमा होत, तुम बँकेमा जाशाल, आमच्या देशात पैसे तो मिळत नाही। खाता सांग ना। अरे। माने खातामा होता। हा, सेवा मला। तू काय आहे? तुम्ही बँकेने खातामा होत अशा। मग तू नी खाता खोले तेच खाता म्हण। मग आम्ही खायला नाही का तुम्ही खातामा होत? मग तेच सांगून। हा, नाटक झाला, हा। नाटक। हा। पण मला काय जमीन रे? जमवल पडीन। यांगून रे, पांडू, रे। हो चलो ये बेटा दुपारी कोटर चकण्याला कोंबडी ताजी। हो चलो ये बेटा दुपारी कोटर चकण्याला कोंबडी ताजी। लय मजात चाललंय दाजी। लय मजात चाललंय दाजी। बायको सरपंच झाली माझी। लय मजात चाललंय दाजी। बायको सरपंच झाली माझी। लय मजात चाललंय दाजी। नर, असे असे काय करस? कसं करस? असे असे करस? तर स्प्रिंग होता ना तो। बाय, चालली एकटी ना। डायरेक्ट कशी हरकत करत करत। मग डब्ल्यू डब्ल्यू वर उतरी पडू नये। मग बारे वर्षी तुला गाणं ऐका ना। माझ्या नवऱ्याचं चुम चुम चुम। बायको। तुम्ही बायको लगेच ताजी। हा, कोंबडी ताजी। मसाला तुझी बाई ताजी। तुला सांगा, सुधरी नाच। ए भाऊ, हा? आई नको लावास। आणि? वाय झाला। तो मला पक्का नाची आहे। मग काय देवीना जत्रा भरी, देवीना लावू। देवीना लावू। तर मग देवीना लावू, हा। ए, लावा रे। हाय। ओ डोंगर हिरवागार, माई तुला डोंगर।